ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग ललित साहू के जय जोहार। राज्य म नगरीय निकाय चुनाव बर नाम वापसी के बाद अब प्रदेश म 10,161 झन उम्मीदवार मन ह चुनाव मैदान म हवय। नाम वापसी के आखिरी दिन काली 1,458 झन प्रत्याशी मन ह चुनाव मैदान ले हट गे। एमा सबले जादा 936 झन उम्मीदवार जांजगीर चांपा जिला के हवय। नाम वापसी के बाद रायपुर जिला म सबले जादा 836 झन उम्मीदवार मन ह चुनाव लड़ही। वहीं बिलासपुर जिला ह दूसरइया स्थान म हवय। इहां ले 735 झन उम्मीदवार मन ह चुनाव लड़ही। फेर नारायणपुर जिला म सबले कमती 49 झन उम्मीदवार मन ह चुनाव लड़ही। नगरीय निकाय चुनाव म पार्षद पद के प्रत्याशी मन ह चुनाव के संबंध म अपन मदद खातिर चुनाव अभिकर्ता, मतदाता अभिकर्ता अउ गणना अभिकर्ता चुन सकत हे। एखर बर ओमन ल दू पन्ना म रिटर्निंग अधिकारी ल अर्जी देबर पड़ही। चुने गए अभिकर्ता मन ह मतदान के दिन, मतगणना के दिन मतदान केंद्र म जाके निगरानी कर सकत हे। राज्य म महापौर चुनाव म आम लोगन मन ल चुनावी अधिकार ले वंचित करे के मामला म छत्तीसगढ़ उच्च न्यायालय डहार ले सुनवाई के तारीख ल बढ़ा दे गे हे। आज हाईकोर्ट म ये मामला के सुनवाई करे गिस। ए दौरान मुख्य न्यायाधीश के डिवीजन बेंच ह दूनों पक्ष ल सुनिन। ए मामला के अवइया सुनवाई ल सम्मार के करे जाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह राजधानी रईपुर म आज एक ठिन पत्रकार वार्ता म किहीन हे कि किसान मन ले तय करे गे मात्रा म धान बिसाए जाही। ओमन यहू किहीन कि जरूरत पड़े म धान बिसाए के समय या फेरी के संख्या ल बढ़ाए जा सकत हे। श्री बघेल ह किहीन कि धान बिसाए के मामला म कोनो भी अधिकारी या कर्मचारी मन डहार ले किसान मन ले कहूं कोनो प्रकार के परेशानी करे के मामला आगू आही, त कड़ा कार्रवाई करे जाही। उहें, मुख्य सचिव आरपी मंडल ह आज दूसरिया दिन घलो राज्य के सीमावर्ती इलाका के गरियाबंद जिला म झाकरपारा धान खरीदी केंद्र के जांच पड़ताल करिन अउ अधिकारी मन ल जरूरी दिशा निर्देश दिन। ओती बलरामपुर जिला म घलो नोडल अउ सहायक नोडल अधिकारी मन ह धान खरीदी केंद्र मन के निरीक्षण करत हवय। निरीक्षण के दौरान कामेश्वर नगर के धान खरीदी केंद्र म टोकन सत्यापन काम म लापरवाही बरते के शिकायत म एक झिन ग्रामीण कृषि विस्तार अधिकारी ल निलंबित कर दे गिस। केंद्र सरकार डहार ले गोंदली के जमाखोरी ल रोके खातिर खुदरा व्यापारी मन के भंडारण सीमा 5 टन ले घटा के 2 टन कर दे गे हे। केंद्रीय उपभोक्ता कार्य मंत्रालय ह बताइन हे कि राज्य मन म जमाखोरी रोके खातिर तुरते कार्रवाई करे बर केहे गे हे। थोक व्यापारी मन बर भंडारण के सीमा म कोनो बदलाव नइ करे गे हे। राजभवन म आज राज्यपाल अनुसुईया उइके ले अमेरिका के कॉन्सुलेट जनरल डेविड रेंज ह भेंट करिन। ए दौरान उच्च शिक्षा, पर्यावरण अउ माओवादी समस्या के संगे संग कई ठिन मुद्दा ऊपर गोठबात करे गिस। राज्यपाल ह किहीन कि उच्च शिक्षा के क्षेत्र म राज्य के विश्वविद्यालय अउ यूनाइटेड स्टेट ऑफ अमेरिका के बीच आदान प्रदान होना चाही, जेखर ले छत्तीसगढ़ अउ अमेरिका के विद्यार्थी मन ल एक दूसर के संस्कृति अउ परंपरा मन ले जाने के मौका मिलही। राजधानी रईपुर के टिकरापारा इलाका म आज अनजान आरोपी मन ह दू झिन जवान नोनी मन के हत्या कर दीन। घटना के जानकारी मिलतेच अतिरिक्त पुलिस अधीक्षक के संगे संग बड़का अधिकारी मन ह मौका म पहुंच गे। मिले खबर के मुताबिक, रायगढ़ के एक झन नोनी ह गोदावरी नगर म किराया के मकान म रहत रिहिस। ए नोनी ह नर्सिंग के पढ़ाई करत हवय। ए नोनी ले मिले बर काली उखर सहेली आय रिहिस। उही समय दू झिन जवान लड़का मन ह उखर घर जाके दूनों झन नोनी के हत्या कर दीन। पुलिस ह मामला के जांच करत हे। आज विश्व मानवाधिकार दिवस हरय। नई दिल्ली म आज विश्व मानवाधिकार दिवस के मौका म राष्ट्रपति रामनाथ कोविंद ह किहीन कि व्यवहारिक रूप म मानवाधिकार ल बढ़िया ढंग ले मजबूत करना जम्मो समाज के काम हरय। एती छत्तीसगढ़ म घलो आज विश्व मानवाधिकार दिवस मनाए गिस। अउ अब थोरकुन समाचार सार म। मुख्यमंत्री भूपेश बघेल के निवास म हरेक बुधवार के होइया जन चौपाल भेंट कार्यक्रम काली नइ होवय। राज्य सरकार डहार ले टाटा स्टील प्लांट बर अधिग्रहित करे गे लोहांडीगुड़ा तहसील के नौ ठिन गांव मन के 1546 झन किसान मन के जमीन ला वापिस कर दे गे हे। अउ कोंडागांव जिला म पुलिस ह एक ठन गाड़ी ले करीबन 32 किलो गांजा जब्त करे हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। हमर हिंदी समाचार बुलेटिन ला संझा 7 बज के 5 मिनट म सुन सकत हव। जय जोहार।